जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आऊँ होली स्पेशल चंद्रकला के रेसिपी। जैसे कि होली में आप मन कहात हो कि दीदी कुछ मीठा लेके आ, नमकीन लेके आ, तीखा लेके आ, त बस आज मैं आप मन बर मीठा रेसिपी लेके आ हूँ, जो कि खाए में बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट होथे और बनाए में आसान है। मोर तरीका से अगर बनाहू त आप मन ला भी आसान लगही। त संगवारी हो, आज के रेसिपी की बात करूँ त आज के रेसिपी के नाम है चंद्रकला। त चंद्रकला मिठाई ह दिखे में कुछ ऐसे दिखथे, आप मन ह देख सकथव कतेक बढ़िया दिखत हे। त चलो संगवारी हो, देख लेव आप मन ह। जी हाँ संगवारी हो, नाम सुन के आप मन ला हंसी जरूर आही, पर ये जो बनथे ना, जैसे कि गुजिया बनथे वैसने टाइप की बनथे, पर ये चाशनी में बनथे, बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। त आओ देखो संगवारी हो, चंद्रकला ला मैं कैसे बनात हूँ, बहुत ही आसान तरीका से, मोर तरीका से। अगर आप मन ला मोर वीडियो पसंद आथे त लाइक करो, शेयर करो ज़्यादा से ज़्यादा, और जो भी नवा चैनल में सब्सक्राइब करे बर झन भूलो। त चलो चलथन और शुरू करथन हमर आज के वीडियो ला। त संगवारी हो, चंद्रकला बनाए बर मैं ले हव मैदा, मैदा में डाल दे हव नमक अउ डाल दे हव मोयन बर तेल। तेल के जगह आप मन ह घी के भी इस्तेमाल कर सकथव। अउ एला डाले के बाद बहुत अच्छा से हमला मिला देना है अउ मुठा में बांध के देखना है, अगर बंधा गे त आपके मोयन एकदम सही पड़े है। अउ एमे थोड़ा-थोड़ा पानी डाल के एकदम कड़ा आटा हमला तैयार कर लेना है। कोई भी मीठा आइटम में अगर आप मन ह नमक डालथव त ओ मीठा व्यंजन के स्वाद बहुत ही ज़्यादा बढ़ जथे। तेकर सेती नमक जरूर से डालना चाहिए। नमक डाले के ये कारण हे। अउ ए देखो संगवारी हो, एला बढ़िया से मसल मसल के अउ हल्का से तेल से चिकना करके एक साइड में रख देना हे, जब तक कि हम अपन दूसरा काम ला कर लेथन। काबर कि आज हमन बनाथन होली स्पेशल चंद्रकला। चंद्रकला में जो हे भरवा भी बनही, चाशनी भी बनही, तेकर सेती संगवारी हो, त एला मेंहा ढाक के रख देथव। अउ एती मेंहा ले लेहव कड़ाही, कड़ाही में तेल डाल देथव। तेल के जगह अपन घी के इस्तेमाल करो, बहुत बढ़िया बनही। तेल ह गरम होही संगवारी हो, एमे मेंहा बादाम काजू ला तल के निकाल लेथव। एकर से होही का, अंदर में बहुत ज़्यादा अच्छा स्वाद आथे। जब भी आप मन ह ड्राई फ्रूट्स यानी कि काजू बादाम जो भी हे ओला भूंजहू ना, बहुत अच्छा एकर स्वाद आथे। एक कुरकुरापन आ जाथे एकर अंदर, तेकर सेती अउ बहुत जल्दी खराब भी नहीं होय। तेला तल के निकाल ले हव। अउ वही तेल में मेंहा डाल दूहूँ सूजी। सूजी के जगह अगर आप मन कर मावा हे त आप मन मावा के इस्तेमाल कर सकथव। अधिकतर चंद्रकला में मावा ही भरे जाथे, पर मोर करा या बहुत झन हमर गांव के बहिनी मन करा मावा नहीं होही उपलब्ध, तेकर सेती आप मन ह सूजी से भी बना सकथव अगर खाए के शौक हे त। त सूजी ला कम से कम हमला 6 से 7 मिनट या 8 मिनट, आपके जो आँच हे ना ओकर ऊपर निर्भर करथे, धीमी धीमी आँच में आप मन ला तलना हे। बहुत अच्छा से एकर अंदर से खुशबू उड़े लग जाही ना संगवारी हो, त एमे डाल देना हे शक्कर। काबर कि अंदर में मीठा भी जरूरी है ना, ऊपर तो चाशनी से मीठा हो ही जाही, अंदर भी मीठा जरूरी है। त ए देखो संगवारी हो, एमे मेंहा डाल देथव शक्कर अउ एला बढ़िया से मेंहा मिला देथव। अउ एमे मैं डाल दूहूँ आधा कप से थोड़ा कम पानी, काबर कि एला थोड़ा हमला चिपचिपा बनाना है अउ एकदम भरभरा रही ना, तब फिर भरे बर दिक्कत होही, तेकर सेती। अउ एकर बाद आप मन ला कढ़ाई ल बिल्कुल नहीं उतारना है, एला हमला जे भरवा तैयार करे हन, तिही ला हमला एक ठन कटोरी में निकाल लेना है। अउ वही कढ़ाई में हमन ह बनाबो चाशनी। त ए देखो संगवारी हो, हमर भरवा बढ़िया से तैयार होगे। एला निकाल लेथन एक कटोरी में। अउ एक कढ़ाई में मेंहा डाल दूहूँ शक्कर ला। त एला पहले निकाल लेथन। अब डाल दूहूँ एक कटोरी शक्कर। त हमला चाशनी जो है एक तार या दू तार के नहीं बनाना है। त एक कटोरी शक्कर ला डाल देना है। अउ एकर बाद एमे डालना है एक कटोरी से थोड़ा कम पानी, थोड़ा सा कम ही देख सकथव आप मन ह। अब एला बहुत अच्छा से मिला देना है, शक्कर के घुलत ला मिलाना है, काबर कि अगर आप मन ह नहीं मिलात रहू त शक्कर ना कड़क हो जाथे अउ बिल्कुल भी अच्छा चाशनी नहीं बन पाए। त एमन ह, देख सकथव आप मन ह, एकर अंदर झाग झाग असन आही, यानी कि गजरा आही। अउ जब आप मन ह छू के देखो ना दोनों उंगली के सहायता से, एक चिपचिपापन लगही, त आप मन ला समझ जाना है कि आपकी चाशनी बन के होगे तैयार चंद्रकला बर। हर मीठा व्यंजन में जे चाशनी अलग-अलग प्रकार के बनाए जाथे संगवारी हो, ओ चीज के ध्यान बहुत ज़्यादा जरूरी है रखना। त एकरा में एक ठन इलायची ला फोड़ के डाल दे हव, एकर से चाशनी के स्वाद बहुत अच्छा बढ़ जाही। त देखो संगवारी हो, मैं छू के देखत हव, मोला बहुत अच्छा चिपचिपा लगत हे, दोनों हाथ से छुअत हव त मंदरस जइसे लगथे, बिल्कुल वैसने लगत हे, या फिर आप कह सकथव गोंद जइसे लगथे, वैसने लगत हे। त आप मन समझ सकथव, वतनीपन आप मन ला बनाना हे। चाशनी बनाए में कम से कम आप मन ला 7 से 8 मिनट के टाइम लग सकथे। त चलो, मैं ह चाशनी ला उतार लेथव, फिर आप मन ला दिखात हव। जब तक कि हमर, ए तरफ मैं ह काट ले रहे हवं काजू अउ बादाम ला, तेला मैं ह सूजी में मिला दूहूँ। देख सकथव आप मन ह, अभी बर्तन मोला थोड़ा छोटे लगत हे, त मैं एला दूसरा बर्तन में डाल दूँ। अउ इही में जे हे नारियल, सूखा वाले नारियल हरे, जेकर छिलका ल मैं उतार दे हव अउ घर में ही किसे हव संगवारी हो एला, जे किसे के आथे ना टमाटर प्याज, वही में मैं किस के तैयार करे हव नारियल के बूरा ला। त ए देखो आप मन ह, सबो चीज ला बढ़िया से मिला देना हे, इलायची ल घलोक मिला देना हे कूट के, बहुत अच्छा स्वाद एकर आथे एकर से। अब एला अच्छा से मिलाए के बाद में एक कोती रख देना हे। एकर बाद हमर आटा ला देख लेना, आटा एकदम बढ़िया से सेट हो गे हे। त एकर मैं दू ठन बड़े-बड़े लोई बना लूहूँ। अउ पीढ़ा ले हव संगवारी हो, काबर कि चौकी में थोड़ा छोटे पड़ही ना, तेकर सेती। त देखो, बड़े जन लोई लेना हे, हल्का आटा आप मन ला छिड़क देना हे, मैदा ही। अउ एकर बाद एला हमला बेल देना हे, जतना भी बड़े आप मन ह बेल सकव, बेल सकथव। त एकर कतना मोटा आप मन ला बेलना हे, अभी आप मन के दिमाग में ये बात चलत हे, है ना? त पतला रोटी से थोड़ा मोटा रहे, जितना पतला रोटी रहिथे ना, ओकर से थोड़ा मोटा आप मन ला बेलना हे। अउ ओकर बाद गिलास के सहायता से मैं एकरा काट ले हव, जतना भी कटइस हे वतना। अगर आप मन कटोरी या जितना भी बड़े या छोटे आप मन ला बनाना हे, ओकर हिसाब से आप मन ह काट सकथव, पर एक गिलास के माप जो हे एकदम सही हे चंद्रकला बर। त मोर बात मानहू त गिलास में ही आप मन ह काटहू, एकदम सही आकार आप मन ला मिल जाही अउ एकदम जे सही साइज के चंद्रकला आप मन के बन जाही। ओकर बाद एक ठन हमला जे काटे हन तेला लेना हे अउ ओकर बाद ओमे 1 चम्मच के लगभग भरवा भरना हे, किनारे में पानी लगाना हे अउ ओकर ऊपर फिर से एक ठन ला चिपका देना हे। पानी लगाए के कारण ये हे संगवारी हो कि किनारे ह बहुत अच्छा चिपकही। अगर आप मन ह पानी नइ लगाहू त हो सकथे तेल में जाए के समय फट जाए या फिर पूरा अंदर के जे भरवा भरे ह वो तेल में बिखर जाए। एकर से आपके तेल तो बर्बाद होही ही होही, साथ में आपके मेहनत भी पूरा बर्बाद हो जाही। तेकर सेती बहुत ज़्यादा ध्यान आप मन ला रखना हे कि एला आप मन ला अतना अच्छा से बंद करना हे कि तेल में जाके ह खुले झन। त ए देखो संगवारी हो, कइसे मैं हा बढ़िया से एकर डिजाइन बना देंव। एक घाव देखव आप मन ह, त एक ठन हम ह बेले हन, तेल ले हन, अउ एकर बाद हम पानी लगा हन, भरवा भर के ऊपर में चिपका देना हे, किनारे ल बहुत अच्छा से दबा देना हे, अउ किनारे ला अंदर की तरफ मोड़ते हुए एक डिजाइन बना लेना हे। वैसे बाजार में रेडीमेड भी आथे, जे साँचा हे ते ह, अगर आप मन ला वो उपलब्ध हे आप मन कर, त आप ओला भी इस्तेमाल कर सकथव। त ये देखो संगवारी, अंदर की तरफ मोड़ना हे, बहुत ही आसान से डिजाइन ही बन जही। दो तीन घाव प्रयास करहू, जरूर बनही, काबर नहीं बनही, है ना? तब ये तरीका से प्रयास जरूर करहू। अंदर की तरफ मोड़ते हुए किनारे तक लेके आना है और किनारे में चिपका देना है। बन गे हमर चंद्रकला बढ़िया सुंदर। त इसने मैं सबो ला तैयार करथौं। त ये देखो संगवारी हो, हमर सबो चंद्रकला बन के तैयार हो गे हे। अब एकरा मैं ह तेल ला कढ़ाई में चढ़ा दे रहे हों गरम होए बर। अउ देख सकथव आप मन ह, गरम हो गे हमर तेल ह। अउ एकर बाद बहुत ज़्यादा गरम हमला तेल नहीं चाहिए, एमे डाल देना है चंद्रकला ला। अउ एला अतना अच्छा से तलना है, अतना अच्छा से तलना है कि एकर अंदर से एक आवाज़ आना चालू हो जाए कुरकुरापन के। जब आप मन चम्मच से ठोकहू ना थोड़ा बहुत, तो एकदम कुरकुरा लगना चाहिए। एकर कलर एकदम सुंदर से हो जाना चाहिए, जे एकदम भूरा भूरा होथे ना, वैसे कलर आ जाना चाहिए। अउ एक घाव के आप मन ला चंद्रकला तले में 10 से 12 मिनट लग सकथे। जी हाँ संगवारी हो, 10 से 12 मिनट या ओकर से ज़्यादा या कम भी लग सकथे। कम तो नहीं कहूँ, ज़्यादा भले लग सकथे, काबर कि अगर कम समय में आप मन तल दहू ना, त होही का, अंदर से कच्चा रह जाही। एकदम धीमी धीमी आँच में ललियात ला तलना है संगवारी हो, अलट पलट के तलना है। अब एकरा आप मन ह देख सकथव, चाशनी बगले में रखे हूँ मैं ह, अउ चाशनी ल थोड़ा सा गरम कर दे रहे हूँ मैं संगवारी हो, काबर कि हमला थोड़ा गुनगुना चाशनी में एला डालना है। अउ चाशनी बनाए के समय आप मन एक काम कर सकथव, 2 से 3 बूंद नींबू के रस आप मन ह डाल दो चाशनी में ना, त आपके चाशनी कभू नहीं जमाए। त अलट पलट के चंद्रकला ला बढ़िया सेक देथव संगवारी हो। अउ एकर कलर ला आप मन ह देख सकथव, कतेक बढ़िया लगत हे। होली में गुजिया त आप मन बहुत खाए हो, है ना? एक घाव एला ट्राई करो आप मन ह। त ए देखो संगवारी हो, हमला गरम ही गरम निकाल के ना चाशनी में एला डालते जाना है। अउ एला चाशनी में तब तक भीगे रहन देना है, जब तक कि हमर दूसरा घाव के ह जे चंद्रकला है, वो ह नहीं तला जाए। त ए देखो संगवारी हो, मतलब वही 10 मिनट के आसपास आप मन ला अउ एला भीगे रहन देना है, जब तक ये तला जाही तब तक के। त फिर से मैं दूसरा घाव डाल दे हूँ, अउ यहू ल वैसनेच हमला एकदम अलट पलट के ललियात ला सेक देना है। एक घाव में जितना भी आपके तेल में आथे, आप मन वतना डालो। त ये देखो संगवारी हो, चम्मच के सहायता से अलट पलट के बहुत अच्छा से मैं चाशनी लगा देथव। अउ हमारे जब तक ये वाले भी सिक जही, त देखो आप मन कतेक सुंदर एकर कलर दिखत हे, है ना, देखे में बहुत अच्छा लगत हे। त अइसनेच मैं ह एला सेक लेथव। अब ए ह बस सिकनेच वाला है संगवारी हो। त एला मैं ह निकाल के एक ठन थाली में रख लेत हव, जे चाशनी में डूबे ते चंद्रकला ला। ओकर बाद ए ह सिखा जही, ओकर निकालत ला फिर एला हमन ह चाशनी में डाल देबो। एक शाही मिठाई हरे संगवारी हो, अधिकतर ये मावा अउ घी से बनथे, त आप मन ह अगर तेल के इस्तेमाल नइ करना चाहो, त मावा अउ घी के इस्तेमाल जरूर करहू। अधिकतर एला आप मन ह दिवाली में बना सकथव, बहुत ज़्यादा अच्छा लगथे। पर अभी फिलहाल हमर सामने में होली हे, त ऐसे नहीं संगवारी कि कोई भी मिठाई एकदम स्पेशल वही चीज़ के हरे, जब भी खाए के मन हे बना सकथव, खा सकथव। कोई दिक्कत नहीं है कि अगोरत ला दिवाली ल नहीं अगोरना है या कहीं चीज़ ला नहीं अगोरना है, जब भी खाए के मन हे आप मन ह खा सकथव। होली में बना के खाओ, जैसे होली में तो गुजिया फेमस ही है, त वैसे आप एक बार चंद्रकला जरूर बना के खाओ। त एकर मैं सबो चंद्रकला निकाल ले हव। चाशनी एकदम सही बैठिस संगवारी हो, कम बिल्कुल नहीं पड़िस, नहीं ज़्यादा होइस हे। त एकर मैं थोड़ा सा बादाम से सजा दूहूँ, दिखे में अतेक सुंदर दिखत हे, खाए में ओकर से ज़्यादा स्वादिष्ट है। त देखो आप मन ह। कैसे लगिस आप मन ला मोर आज की वीडियो हा, नीचे कमेंट बॉक्स में लिख के जरूर बताहू संगवारी हो, काबर कि आप मन के कमेंट मोला बहुत ज़्यादा बेसब्री से इंतजार रहिथे, बहुत अच्छा लगथे आप मन के कमेंट ला पढ़ के। अगर पसंद आइस होही त का का करना है आप मन ला जैसे कि पता है। त चलो संगवारी हो, मिलता हूँ आप मन से जल्दी एक नया वीडियो के संग। तब तक बर नमस्कार, जय छत्तीसगढ़।